एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दुनिया भरै च रास पूंजी लाने आह्लें लेई पैह्ली पसंद बनदा जा करदा ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें भारत आसियान सरबंधें गी भारत दी एक्ट ईस्ट नीति दा प्रमुख थम्म करार दित्ता ऐ। भारत आतंकवाद लेई रपेआ पैहा उपलब्ध कराने पर रोक लाने लेई 18 नवंबर गी त्रीये मंत्री स्तर दे सम्मेलन दी मेजबानी करग। ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे समाज कल्याण ते आर्थिक विकास च नमियें तकनीकें ते काढें दी अहम भूमिका रौंह्दी ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत तेजिया कन्नै दुनिया भरै दे रास पूंजी लाने आह्लें दी पैह्ली पसंद बनदा जा करदा ऐ। इन्ना गै नेईं, भारत नमें-नमें मौके, नमियें काढें ते कम्म करने लेई भलेआं माफक ते साजगार थाह्रै दे रूपै च उब्भरियै आवा करदा ऐ। आंध्र प्रदेश दे विशाखापट्टनम च केईं विकास परियोजनाएं दी शुरुआत दे मौके पर मोदी होरें आखेआ जे भारत नमीं सोच, नमें विचारें, तेजिया कन्नै विकास ते बक्ख-बक्ख मुद्दें ते समस्याएं दे नबेड़े दा बी इक महत्वपूर्ण केंद्र बनदा जा करदा ऐ। उनें आखेआ जे सरकार दियें सब्भनें नीतियें दे केंद्र च आम जनता दी भलाई बेहतरी दा लक्ष्य छुपे दा ऐ। अज्ज समूलची दुनिया जिसलै बक्ख-बक्ख चाल्ली दे संकटें दा सामना करा करदी ऐ, उत्थें गै भारत केईं क्षेत्रें च बड्डियां उपलब्धियां हासल करा'रदा ऐ। मोदी होरें आखेआ जे विशाखापत्तनम च अज्ज शुरू कीती जा'रदी संपर्क, तेल ते गैस कन्नै जुड़ी दियें परियोजनाएं कन्नै विकास गी नमीं ताकत थ्होग। मोदी होरें नीली अर्थव्यवस्था कन्नै जुड़ी दियें बेशुमार संभावनाएं गी मूर्त रूप देने लेई बड्डे पैमाने उप्पर कीते जा'रदे भारत दे जतनें पर बी लौ पाई। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे भारत आसियान सरबंध भारत दी एक्ट ईस्ट नीति दा इक मुक्ख थंब न। 19वें आसियान भारत शिखर सम्मेलन गी संबोधित करदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे भारत ते दक्खन पूर्व एशिया बश्कार कला, संस्कृति, सभ्यता ते आर्थिक क्षेत्र च बी सांझ ऐ। आसियान भारत दोस्ती दे 30 ब'रे पूरे होने दे मौके पर उनें आखेआ जे इनें 30 ब'रें च राबते कोला लेइयै जलवायु परिवर्तन तगर, सुरक्षा, अंतरिक्ष, शिक्षा ते प्रौद्योगिकी कोला लेइयै बपार तगर सैह्योग दे क्षेत्रै च दौनें मुल्खें बश्कार दपक्खी, बहुतरफा ते बहुमुखी बाद्धा ते विस्तार होआ ऐ। उनें आखेआ जे भारत आसियान सरबंध ना छड़ा इस खित्ते सगुआं क्षेत्रीय ते कुल संसारी सतह पर बी इक महत्वपूर्ण पंछान ते रसूख दी मसाल ऐ, कीजे एह्दा मकसद इस समूलचे खित्ते च रमानदारी, स्थिरता ते खुशहाली गी यकीनी बनाना ऐ, जेह्ड़ा जे समूलची दुनिया लेई इक जरूरी स्थिति ऐ। भारत ते कंबोडिया ने अज्ज संस्कृति, जंगली जीवन ते सेह्त क्षेत्र सरबंधी चार बक्ख-बक्ख सैह्मति पत्रें उप्पर दस्तखत कीते न। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें कंबोडिया दे नोमपेह च चला'रदे आसियान शिखर सम्मेलन दे बाहरें उत्थूं दे प्रधानमंत्री हुन सेन हुंदे कन्नै दपक्खी बैठक कीती, जिस दौरान मनुक्खी संसाधनें, वसीलें, विस्फोटक खदानें गी हटाने ते विकास परियोजनाएं सनें आपसी सरबंधें पर तफसीली सलाह सूत्र कीता गेआ। अज्ज दस्तखत कीते गेदे समझौतें च इक समझौता सेह्त ते इलाज दे क्षेत्र कन्नै सरबंधत ऐ, जेह्ड़ा भारत दे सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय ते कंबोडिया दे सेह्त मंत्रालय बश्कार होआ ऐ। कंबोडिया च बाघ यानी टाइगर गी परतियै बसाने बारै भारत दे जंगलात, चपासम ते जलवायु परिवर्तन मंत्रालय ते कंबोडिया दे पर्यावरण मंत्रालय बश्कार बी इक समझौता होआ ऐ, जेह्दे नै दौनें मुल्खें बश्कार जींदा बन्न सबन्नता दे संरक्षण ते जंगली जीएं दे प्रबंधन दे क्षेत्रै च सैह्योग बधग। एह्दे अलावा आईआईटी जोधपुर ते कंबोडिया दे प्रौद्योगिकी संस्थान बश्कार सांस्कृतिक विरासत गी डिजिटल दस्तावेज दे रूपै च संरक्षित करने बारै बी इक समझौते पर दस्तखत कीते गे न। खीरी समझौता कंबोडिया दे सियेम रीप च वाट राजा बो पगोडा पेंटिंग्स गी संरक्षित करने लेई पैहा देने बारै ऐ। अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन होरें सब्भनें मुल्खें अग्गें आह्वान कीता ऐ जे धरती दे बधदे तापमान दी समस्या, जिसी ग्लोबल वार्मिंग आखेआ जंदा ऐ, कन्नै निब्बड़ने लेई जतन तेज कीते जान। मिस्र च संयुक्त राष्ट्र जलवायु सम्मेलन दी 27मीं बैठक गी संबोधित करदे होई जो बाइडन होरें आखेआ जे अमरीका 2030 तगर कार्बन उत्सर्जन च 50 कोला 52 प्रतिशत दी कमी करियै 2005 आह्ली स्थिति ते सतह पर लेई आग। उनें हरित अमरीकी अर्थव्यवस्था लेई 369 अरब डालर खर्च करने दी पेशकश गी इक बड्डी उपलब्धि करार दित्ता ते आखेआ जे एह्दे नै समूलची दुनिया च क्रांतिकारी बदलाव दिक्खने गी लब्भोग। भारत सरकार दे जन शकैतें ते पेंशनें सरबंधी मंत्रालय दे पेंशनें ते पेंशनी आई चुके दे लोकें दी भलाई बेहतरी सरबंधी मैह्कमे आसेआ शुरू कीते गेदे पेंशनर दे चेहरे दी पंछान कन्नै ओह्दे जीवन प्रमाण पत्र ई सरिस्ते जारी करने आह्ली व्यवस्था गी बढ़ावा देने लेई मैह्कमे दी इक टीम नै अज्ज जम्मू दा दौरा कीता। भारती स्टेट बैंक दी जम्मू कैंट आह्ली ब्रांच च बड्डी गिनतरी च पैंशनर उत्थें मजूद हे, जिनेंगी माहिरें आसेआ इस सुविधा दे फायदें ते इसी किस चाल्ली इस्तेमाल करना ऐ दे बारे च जानकारी दित्ती गेई। इस बारै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई पैंशनी आई चुके दे केईं अफसरें अपने विचार रक्खे, जिंदे च जम्मू कश्मीर दे साबका मुक्ख सचिव बी आर शर्मा, साबका डीजीपी डाक्टर अशोक भान ते जम्मू कश्मीर सरकार दे साबका कमिशनर सैक्रेटरी ते सूचना विभाग दे महानिदेशक रेही चुके दे के बी जंडेयाल होरें आखेआ। जीवन प्रमाण पत्र टेक्निकल जो जितनी एडवांसमेंट हुई, उसके बावजूद लोगों को काफ़ी परेशानी होती है और खासकर वो पेंशनर्स जो इतने टेक्निकल सेवी नहीं हैं। तो ये कैंप लगाना, एक डोर स्टेप पे एक फैसिलिटी अवेल करना, मैं कहता हूँ कि एसबीआई को इसके लिए बधाई है। बहुत अहम फैसला किया है सरकार ने और एक ऐसी फैसिलिटी दी है कि टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके पेंशनर्स घर बैठे अपनी लाइफ सर्टिफिकेट दे सकते हैं। जो आज ये डिपार्टमेंट ऑफ पेंशन ने जम्मू में एसबीआई कैंटोनमेंट की बैंक की जो प्रीमिसेस में कैंप लगाया है, वो बहुत ही बेहतरीन एक फैसला है। और ये ईज़ ऑफ लिविंग जो पेंशनर्स को दी गई है, ये डीएलसी के थ्रू, ये बहुत ही एक कमेंडेबल जॉब किया है डिपार्टमेंट ऑफ पेंशन ने। खुद यहाँ पर अपने एक अफसर को डिप्यूट किया है, जो कि यहाँ आकर सबके अपने डीएलसी बनाने में मदद कर रही है। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। भारत आतंकवाद लेई रपेआ पैसा उपलब्ध कराने दी समस्या शा निबड़ने लेई त्रीए मंत्री स्तरीय सम्मेलन दा आयोजन करग। गृह मंत्रालय आसेआ एह् सम्मेलन 18 नवंबर गी नमीं दिल्ली च आयोजित कीता जाग। 2 दिन दे इस सम्मेलन दा उद्देश्य पेरिस ते मेलबर्न च इस समस्या कन्नै निबड़ने लेई अंतर्राष्ट्रीय समुदाय बश्कार विचार विमर्श दी प्रगति दी समीक्षा करना ऐ। 75 मुल्खें ते अंतर्राष्ट्रीय निकायें दे प्रतिनिधि इस सम्मेलन च हिस्सा लैङन। गृहमंत्री अमित शाह होर सम्मेलन च शामल होङन ते आतंकवाद कन्नै लड़ाई च भारत दी प्रतिबद्धता स्पष्ट करङन। सरकार दे अंतर्राष्ट्रीय आतंकवाद दे मुद्दे ते आतंकवाद गी कुसा बी कीमत च नेईं बर्दाश्त करने दी नीति दे मद्देनजर एह् सम्मेलन होआ करदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दे national institute of technology, NIT, च गेस्ट हाउस ते खेड्ड स्हूलतें दा उद्घाटन कीता। अपने दौरे दौरान एलजी होरें एनआईटी दे शिक्षकें कन्नै गल्लबात कीती ते अजोके समें च टेक्नोलाजी दा समाज उप्पर पौने आह्ले प्रभावें बारै बी चर्चा कीती। उपराज्यपाल होरें टेक्नोलाजी दे संस्थानें दी जरूरता पर बी लोऽ पाई ते गलाया जे तकनीकी क्षेत्र दा विकास समाज दे आर्थिक ते समाजिक कल्याण लेई लाजमी ऐ। उ'नें गलाया जे तकनीक उप्पर आधारित नमियें काडें ते नमीं तकनीकें दा लगातार इस्तेमाल कन्नै अस उद्योग विकास, ऊर्जा सुरक्षा ते शैह्रीकरण कन्नै सरबंधत भविक्ख दियें चुनौतियें कन्नै निबड़ी सकने आं। सिन्हा होरें गलाया जे नमीं तकनीकें ते काडें कन्नै गै समाज विकास करदा ऐ। उ'नें एनआईटी श्रीनगर दी नमें तकनीकें ते काडें दा इस्तेमाल करी लोकें दे जीवन च बदलाव लेआने लेई सराहना बी कीती। उ'नें गलाया जे एनआईटी च नमियें काडें सरबंधी लौह्के, दरम्याने ते भलेआं लौह्के स्टार्टअप केंद्र ते ग्रीनोवेटर स्थापित कीते गेदे न। राश्ट्री अल्पसंख्यक आयोग दे प्रधान इकबाल सिंह लालपुरा होरें केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे कन्नै मलाटी करी जम्मू कश्मीर दी सुरक्षा ते शिक्षा दी मजूदा स्थिति ते हिंदुएं, कश्मीरी पंतें ते सिक्खें गी दित्ते जा'रदे रोजगार दे मौके बारै तफसीली चर्चा कीती। लालपुरा होरें एह्दे इलावा होर दूए हिल्ले जि'यां बजीफे दी स्हूलत देना, घट्ट ब्याज उप्पर लोन दी स्हूलत देना ते हुनर हाट दी आयोजन करने बारै बी जानकारी दित्ती। डाक्टर जितेंद्र सिंह होरें गलाया जे केंद्र ने जम्मू कश्मीर दे लोकें गी पूरी पराती सुरक्षा देने दी पक्क ध्याई दी ऐ। उ'नें कमीशन गी गलाया जे ओह् अल्पसंख्यकें दी सभ्यता, संस्कृति, भाशा ते कला दी सांभ संभाल गी यकीनी बनान। प्रधानमंत्री जन विकास कार्यक्रम बारै गल्ल करदे होई डाक्टर सिंह होरें गलाया जे एह् स्कीम अल्पसंख्यकें दे पूरे पराते विकास लेई बनाई गेदी ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें एलजी हुंदे सचिवालय च अतिरिक्त सचिव अक्षय लाबरू हुंदे कन्नै शहीद सुनील पंडित हुंदे घर जानीपुर गे ते उंदे घरै आह्ली सुनीता पंडित गी उपराज्यपाल हुंदी तरफा दित्ती गेदी माली मदाद सौंपी। सुनील पंडित दी कश्मीर च आतंकियें हत्या करी दित्ती ही। एह् माली मदाद उपराज्यपाल हुंदे राहत कोष थमां दित्ती गेदी ऐ। उ'नेंगी जिला प्रशासन आसेआ बी सींदी सहायता दित्ती गेई चुकी दी ऐ। इस मौके पर डिवीजनल कमिशनर होरें एसडीएम होरें गी निर्देश दित्ते जे सुनील पंडित दी धीऽ दा कुसै मन्ने दे स्कूल च दाखला कराने गी यकीनी बनान। जनजातीय मंत्रालय ने 15 नवंबर गी पूरे देश च जनजातीय गौरव दिवस मनाने दी योजना बनाई दी ऐ। केंद्रीय सरकार ने 15 नवंबर गी राष्ट्र दे इतिहास ते संस्कृति च जनजातीय समुदाय दे योगदान दी याद च जनजातीय दिवस मनाने दा फैसला कीता ऐ। एह् औने आह्ली पीढ़ी गी सांस्कृतिक विरासत ते राष्ट्रीय गौरव दी सांभ संभाल लेई प्रेरित करग। 15 नवंबर गी बिरसा मुंडा हुंदा जन्म ध्याड़ा ऐ, जिनेंगी जनजातीय समाज अपना भगवान मनदा ऐ। बिरसा मुंडा होर इक मशहूर स्वतंत्रता सेनानी, समाज सुधारक ते जनजातीय समाज दे पूजनीय लीडर हे। इस खास दिन गी मनाने लेई जिनें प्रोग्रामें दा आयोजन कीता जा करदा ऐ, ओह्दी जानकारी दिंदे होई केंद्रीय जनजाति मंत्री अर्जुन मुंडा होरें दस्सेआ जे मुक्ख कार्यक्रम राष्ट्रपति हुंदी मौजूदगी च झारखंड दे खूंटी जिले च आयोजित कीता जाग। राष्ट्रपति होर बिरसा मुंडा हुंदे जन्म स्थान उलीहातू ग्रां च उंदी मूर्ति उप्पर हार चढ़ाङन। उ'नें गलाया जे झारखंड दे बक्ख-बक्ख इलाकें च बी इस सरबंध च केईं कार्यक्रमें दा आयोजन कीता जाग। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दुनिया भरै च रास पूंजी लाने आह्लें लेई पैह्ली पसिंद बनदा जा'रदा ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें भारत आसियान सरबंधें गी भारत दी एक्ट ईस्ट नीति दा प्रमुख थम्ब करार दित्ता ऐ। भारत आतंकवाद लेई रपेआ पैहा उपलब्ध करोआने पर रोक लाने लेई 18 नवंबर गी त्रीये मंत्री स्तर दे सम्मेलन दी मेजबानी करोग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे समाज कल्याण ते आर्थिक विकास च नमियें तकनीकें ते काढें दी अहम भूमिका रौंह्दी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।